रे मनारस चलता दबैया रे मनारस चलता दबैया रे भइल करे करी हैया रे भइल करे करी हैया रे मनारस चलता दबैया रे मनारस चलता दबैया रे सिमरन रिकॉर्डिंग स्टूडियो महनार। जाके हम हाजीपुर करइए कसारा तब आराम नहीं भई रोजे रोजे सुई लग बाबेल कमर में लागत कि सुन हो गई जाके हम हाजीपुर करइए कसारा तब आराम नहीं भई रोजे रोजे सुई लग बाबेल कमर में लागत कि सुन हो गई गजबे के आबे अंगरैया रे गजबे के आबे अंगरैया रे मनारस चलता दबैया रे मनारस चलता दबैया रे भइल करे करी हैया रे भइल करे करी हैया रे मनारस चलता दबैया रे मनारस चलता दबैया रे नमक पानी गरम के धोतानी सखी रे सजिया सुबेरे केहू जब पूछे तो लज बड़ी लागे हो गइल शादी अनेरे नमक पानी गरम के धोतानी सखी रे सजिया सुबेरे केहू जब पूछे तो लज बड़ी लागे हो गइल शादी अनेरे बारे विकास निरदैया रे विवेक विलास निरदैया रे मनारस चलता दबैया रे मनारस चलता दबैया रे भइल करे करी हैया रे भइल करे करी हैया रे मनारस चलता